ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। लोकसभा ह माईलोगिन मन बर लोकसभा अउ राज्य विधानसभा के कुल सीट म एक तिहाई सीट ला आरक्षित राखे के मांग करइया संविधान के 128वां संशोधन विधेयक ला काली मंजूरी दे गीस। राज्य म छत्तीसगढ़ महतारी सांस्कृतिक संवर्धन योजना लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भिलाई म राखे गे महिला समृद्धि सम्मेलन म ये घोषणा करिन। कार्यक्रम म कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी होइन शामिल। अउ नेहरू युवा केंद्र अउ राष्ट्रीय युवा स्वयंसेवक मन डहार ले कबीरधाम जिला के मोतिमपुर गांव म शिव शक्ति युवा मंडल के सहयोग ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के आयोजन करे गीस। अब समाचार विस्तार ले। लोकसभा ह माईलोगिन मन बर लोकसभा अउ राज्य विधानसभा के कुल सीट म एक तिहाई सीट ला आरक्षित राखे के मांग करइया संविधान के 128वां संशोधन विधेयक ला काली मंजूरी दे दीस। ये विधेयक ला नारी शक्ति वंदन अधिनियम कहे गे हे। एखर पक्ष म 454 सांसद मन ह मतदान करिन, फेर दू झन सांसद मन ह एखर विरोध म मतदान करिन। विधेयक म राज्यसभा म आज चर्चा होइस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोकसभा म विधेयक पारित होय म अपन खुशी जताइन हे। एक ठन सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह कहिन कि नारी शक्ति वंदन अधिनियम एक ठन ऐतिहासिक कानून हे, जउन ह महिला सशक्तिकरण ला अउ बढ़ावा दिही। एखर ले राजनीतिक प्रक्रिया म माईलोगिन मन के भागीदारी बढ़ही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि यह देश बर एक ठन ऐतिहासिक कदम हे। उहें, कांग्रेस के वरिष्ठ नेता सोनिया गांधी ह किहिन कि महिला आरक्षण विधेयक ला लागू करे म कोनो भी प्रकार के देरी ले भारतीय माईलोगिन मन संग अन्याय होही। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह अधिनियम के पक्ष म मतदान करइया सांसद मन ला धन्यवाद दीन। राज्य म सांस्कृतिक ऐतिहासिक धरोहर अउ पर्यटन स्थल ला संवारे बर छत्तीसगढ़ महतारी सांस्कृतिक संवर्धन योजना लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भिलाई म राखे गे महिला समृद्धि सम्मेलन म ये घोषणा करिन। कार्यक्रम म कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के अलावा राज्य मंत्रिमंडल के कतकोन सदस्य मन मौजूद रिहीन। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री ह 309 करोड़ रूपिया ले जादा के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। महिला समृद्धि सम्मेलन म प्रियंका गांधी ह कहिन कि छत्तीसगढ़ म महिला सशक्तिकरण बर कतकोन काम करे गे हे। राज्य के कांग्रेस सरकार ह माईलोगिन मन ला देखत कतकोन योजना शुरू करे हे। 10 लाख ले जादा माईलोगिन मन ह स्व सहायता समूह ले जुड़ के अपन रोजगार शुरू करिन हे। श्रीमती गांधी ह अपन संबोधन म राज्य सरकार के आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन अउ सहायिका मन के मानदेय म बढ़ोतरी करे के फैसला के संगे संग दाई दीदी क्लिनिक, महतारी जतन योजना अउ मुख्यमंत्री नोनी सशक्तिकरण योजना जइसन योजना मन के बारे म घलो बतइन। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ सरकार डहार ले दे गे राहत ले माईलोगिन मन ला महंगाई ले निपटे बर मदद मिले हे। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि छत्तीसगढ़ म पहिलीच ले माईलोगिन मन ला बराबरी के जगह मिले हे। उंखर सरकार ह आर्थिक रूप ले कमजोर किसान मन ला मजबूत करे के काम करे हे। भारतीय जनता पार्टी के परिवर्तन यात्रा म शामिल होय बर छत्तीसगढ़ पहुंचे झारखंड के पूर्व मुख्यमंत्री रघुवर दास ह किहिन कि मलकीत सिंह हत्याकांड बर कांग्रेस सरकार ह सीबीआई जांच के मांग करय। इही बीच, भाजपा डहार ले निकाले जावत दूसर परिवर्तन यात्रा म आज कटघोरा म उत्तर प्रदेश के उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक अउ केंद्रीय राज्य मंत्री सोम प्रकाश घलोक शामिल होइन। स्कूल शिक्षा विभाग ह अंशकालीन सफाई कर्मी अउ मध्यान्ह भोजन ले जुड़े रसोईया मन के मानदेय म हर महीना 500 रूपिया बढ़ोतरी के आदेश जारी करे हे। ये आदेश ले राज्य के करीबन 43,000 अंशकालीन सफाई कर्मी अउ मध्यान्ह भोजन बनइया 87,000 ले जादा रसोईया मन ला फायदा मिलही। अब रसोईया मन के मानदेय बाढ़ के 2000 रूपिया हो जाही। उहें, सफाई कर्मी मन के वेतन म घलो 500 रूपिया के बढ़ोतरी हो जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नेहरू युवा केंद्र अउ राष्ट्रीय युवा स्वयंसेवक मन डहार ले कबीरधाम जिला के मोतिमपुर गांव म शिव शक्ति युवा मंडल के सहयोग ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान युवा मन ह हाथ म तिरंगा लेके घर-घर पहुंचिन अउ कलश म चाउर सकेलिन। युवा मन ह लोगन ल पंच प्रण के शपथ घलोक देवइन अउ एखर पालन करे बर लोगन ल जागरूक करिन। उहें, जशपुर जिला के आठ ठन विकासखंड म राष्ट्रीय युवा स्वयंसेवक मन ह एक कार्यक्रम के तहत लोगन के घर ले कलश म चावल सकेलिन। यूनिसेफ इंडिया संघरा यूनिसेफ के दक्षिण एशिया क्षेत्रीय संगठन के प्रतिनिधि मन ह कोंडागांव जिला के दौरा करिन। ओमन ह मया मड़ई, एनीमिया मुक्त कोंडागांव अभियान अउ युवोदय कोंडानार चौम्स जइसन कार्यक्रम के तारीफ करिन। ए दौरान ओमन ह कोंडागांव म चलत यूनिसेफ के कार्यक्रम के अवलोकन घलोक करिन। ओमन ह आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन, एएनएम ले टीकाकरण अउ एनीमिया मुक्त कोंडागांव के काम के बारे म जानकारी लीन। जांजगीर म कृषक चेतना मंच के बैनर म किसान मन ह अपन 26 सूत्रीय मांग ल लेके रैली निकालिन अउ धरना दीन। सैकड़ों किसान मन ह गेड़ी म चढ़ के डंडा नाच करत रैली म शामिल होइन। ए दौरान किसान मन ह भजन कीर्तन घलोक करिन। रैली म शराबबंदी के मांग ल लेके बड़ संख्या म माईलोगिन मन घलोक शामिल होइन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह नीट पीजी काउंसलिंग बर स्नातकोत्तर पाठ्यक्रम के कट ऑफ प्रतिशत ला घटा दे हे। अब सबो श्रेणी म क्वालिफाइंग परसेंटाइल ला शून्य कर दे गे हे। मेडिकल काउंसलिंग कमेटी, एमसीसी, डहार ले जारी एक ठन अधिसूचना म ये घोषणा करे गिस। जउन उम्मीदवार मन ह नीट परीक्षा बर उपस्थित रिहिन, ओमन ह अब काउंसलिंग प्रक्रिया म भाग ले सकही। रायगढ़ म चलत 48वां चक्रधर समारोह के दूसर दिन काली स्कूली लइका मन ह अपन प्रस्तुति दिन। समारोह म राउत नाचा, सुआ, ददरिया, कर्मा जइसन छत्तीसगढ़ी लोक नृत्य के संग देश के दूसर राज्य के लोक नृत्य के झलक देखे बर मिलिस। 3 दिन के ए समारोह के समापन आज रंगारंग कार्यक्रम के संग होही। अउ अब पेश हे मौसम के हाल। राज्य म मानसून के सक्रियता एक घांव फेर बाढ़ गे हावय। पाछू 2 दिन ले रायपुर संघरा राज्य के कतकोन जगह म अच्छा बरसा होए हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के उत्तरी हिस्सा म एक दू जगह म भारी बरसा होए के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। उहें, प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। शिक्षक भर्ती परीक्षा म चुने गे अभ्यर्थी मन के तीसरा चरण के ऑनलाइन काउंसलिंग काली ले शुरू होही। 24 सितंबर तक चलइया ये काउंसलिंग म 1000 ले जादा अभ्यर्थी मन शामिल होही। फर्जी कॉल ऐप के माध्यम ले क्रेडिट कार्ड अपडेट करे के नाव म दुरूग जिला के कुम्हारी के एक झन मनखे ले लाखों रुपया के ठगी के मामला म रायपुर के साइबर क्राइम टीम ह दू झन अंतर्राज्यीय आरोपी मन ला दिल्ली ले गिरफ्तार करे हे। अउ राजनांदगांव जिला के ग्राम मोगरा मोड़ तीर मोटर के संग होए टक्कर म फटफटी म बइठे दू झन युवक मन के मौकाच म मौत होगे। अउ इही जिला के मोटेरा के तीर तेज रफ्तार ट्रैक्टर के चपेट म आए ले मदनपुर पंचायत सचिव के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। लोकसभा ह माईलोगिन मन बर लोकसभा अउ राज्य विधानसभा के कुल सीट म एक तिहाई सीट ला आरक्षित राखे के मांग करइया संविधान के 128वां संशोधन विधेयक ला काली मंजूरी दे दीस। राज्य म छत्तीसगढ़ महतारी सांस्कृतिक संवर्धन योजना लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भिलाई म राखे गे महिला समृद्धि सम्मेलन म ये घोषणा करिन। कार्यक्रम म कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी होइन शामिल। अउ नेहरू युवा केंद्र अउ राष्ट्रीय युवा स्वयंसेवक मन डहार ले कबीरधाम जिला के मोतिमपुर गांव म शिव शक्ति युवा मंडल के सहयोग ले मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के आयोजन करे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।